बोलिए परम पूज्य बाबा घासीदास की जय। सत्य ये लोक ये जब बन गे भैया रूप लगे किवाड़, डगर बगर लोक बरत हे। जहाँ बैठे सतनाम, डगर बगर लोक बरत हे। सत्य ये लोक ये जब बन गे वो रूप लगे किवाड़, डगर बगर जहाँ लोक बरे, जहाँ बैठे सतनाम, डगर बगर जहाँ लोक बरे। ये सत्य ये लोक ये जब बन गे भैया रूप लगे किवाड़, डगर बगर लोक बरत हे। जहाँ बैठे सतनाम, डगर बगर लोक बरत हे। सत्य ये लोक ये जब बन गे वो जहाँ बैठे किवाड़, डगर बगर जहाँ लोक बरे, जहाँ बैठे सतनाम, डगर बगर लोक बरत हे। कैसे? जहाँ बैठे सतनाम, डगर बगर लोक बरत हे। जहाँ बैठे सतनाम, डगर बगर लोक बरत हे। ये जहाँ बैठे सतनाम, डगर बगर जहाँ लोक बरे, जहाँ बैठे सतनाम, डगर बगर लोक बरे। ए रागी। हाँ। सत्यवती माता रहे तो अच्छा। पुरुष पिता के पास में हाथ जोड़ के कहे, पिताजी, अच्छा जी। मैं आप मन ला का बताऊं? हाँ। भैया सहजन सेन ना, हाँ। जब यहाँ से गिस हे, वो दिन के मोला चेताए हवे अच्छा। कि दीदी, हाँ। मैं मृत लोक के दाई दीदी मन के हाथ से मोर सेवा नहीं कराऊं। नहीं कराऊं। तैं सुन के रूप ला बना के आ जाबे अउ तोर हाथ से मोर सेवा जतन ला कर देबे कि। वाह, वाह जी। तो पिताजी, मोला आज्ञा देते तो जाके मैं भैया के सेवा कर आतेंव। अच्छा। काबर कि भैया अब धरती में प्रकट होवइया हे। होने वाला हे। कहत देरी करत कोई देरी नहीं। सतनाम पिता रहे तो आदेश दे देथे, आज्ञा दे देथे, विदा दे देथे रागी। वाह, वाह जी। सुनत हस? हाँ। ठीक 11:30 बजे रात्रि के समय हाँ। सुन माता के रूप बना करके गा। अच्छा। विरोधपुरी के बस्ती में रेंगत रहे। सत्य हे। ओतके बेर। वाह, वाह। यजि नंगे पाँव महगुच्चा ले जावा। अउ सुने माता को नान बुलावा। सुन माता ला भेंट करथे महंगूदास। हाँ। महंगूदास पूछे लगिस, दाई, अतेक रात के कहाँ जात हस? अच्छा। सुन माता कथे, बेटा, मैं तोरे घर जात रहेंव हड़बड़ावत महंगूदास। ऐसे? सपना में सपनाय हंव कि तोर घर सुंदर लाल होने वाला हे। सपनाय हस दाई? हाँ। महंगूदास कथे, तहूँ सपनाय हस दाई, तो महूँ सपनाय हंव वो। ये दे। अब मैं तुहिच ला बलाए बर आवत हंव, ले चल जल्दी कथे। अच्छा हे। सुनत हस? हाँ। सुन माता जब घर में आथे, वाह। माता अमरौतिन ला देख पाथे, हाँ। अउ माता अमरौतिन ह सुन माता ला देख पाथे तब हाँ वो। दोनों झन यो सीना में यो सीना ये लगावन लाग भाई। अउ माता ला वो सीना में लगावन लाग। यो सुनी ले ले दाई पैया लगाऊं। ए सुना ले ले मैया, तोर पैया लागंव दाई, अउ मोरे ये दे प्राण के तैं रक्षा करबे मैया। ए मैया। हाँ बेटी। ये मोर प्राण ला बचा ले दाई। अच्छा। ये मोर काया नी बाची तइसे लागथे माँ। हाँ। सत्यवती माता कहे, बेटी अमरौती, हाँ। मन के हार हार हे अउ मन के जीत जीत। जीते। हाँ। रोय गाय में नहीं बने वो। तब दाई? जोन पुरुष पिता ला रोज के सुमरन करत हस, हाँ। जोन पुरुष पिता के रोज आरती पूजा करत हस, सत्य हे। जो पुरुष पिता ला तोर दिल में बैठा के रखे हस, अच्छा। वही पुरुष पिता के बेटी वही पुरुष पिता के सुमरन कर ले। हाँ जी। हाँ। दसों इंद्री ला एक तत्व बना ले। वाह, वाह। अउ दोनों हाथ ला जोड़ के गैया के गोबर मंगावे, खुद फरिंगा लिपावे, गजमोती अन के चौक पुरा के। पुराए हे। हाँ, घी के दिया जलाथे रागी। सत्य हे दाई। अउ दोनों हाथ ला जोड़ के पुरख पिता के सुमरन करबे ना। हाँ, हाँ। हाँ, मैं सच बोलत हंव। अच्छा जी। यौ तोरे दुखा बेटी दूरा होही हो दाई। यौ तोरे दुखा बेटी होही हो मैया। अब कोमला बचन सुना माता बोले भाई। कैसे? अउ जेकरा बचन ले मैया सुनन लागे जी। अउ जेकरा बचन ले मैया सुनन लागे संतो। ये दे भैया, हाँ। माता के बताए हुए नियम ला जब अच्छा। अमरौतिन करके बिल्कुल तैयार हो जाथे। हाँ। अउ दोनों हाथ जोड़ के वो पुरख पिता के सुमरन करिस। अच्छा जी। तो का कथे? हाँ। मांदर झांझ मृदंग के, हाँ, आवाज हा कान में गूंजत हे। या। शंख घड़ियाल के आवाज कान में गूंजे लगिस। हाँ वो। अइसे लगत हे माता अमरौतिन ला, हाँ। कि सच में मोर अंगना मा जोगी नाचत हे। ओहो। अरे अंगना मा मांदर झांझ मृदंग बाजत हे। बाजत हे दाई। तो का कहे जी? का कहे? अउ शंखा सुंदर बाजे। मृदंग घंट बाजे। सही बात हे भैया। अरे। शंखा सुंदर बाजे, मृदंगा घंटा बाजे। अमरौतिन माता कहे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। सुंदर बाजे, मृदंगा घंटा बाजे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो धानी अंगना ला हो। शंख सुंदर बाजे, मृदंग घंटा बाजे, देखा तो धानी अंगना ला हो, देखा तो राजा अंगना ला हो। देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। देखो तो जोड़ी अंगना ला हो, देखो तो राजा अंगना ला हो। कैसे? देखो तो जोड़ी अंगना ला हो, देखो तो धनी अंगना ला हो। कैसे? शंखा सुंदर बाजे, मृदंगा घंटा बाजे, देखो तो जोड़ी अंगना ला हो, देखो तो राजा अंगना। शंखा सुंदर बाजे, मृदंगा घंटा बाजे, देखा तो धानी अंगना ला हो, देखा तो राजा अंगना ला हो। वहाँ कुछ नहीं है। कई बार जाके अंगना ला देख आए हम लोग तीन। ना साधु नाचत हे, ना ही कोई मांदर झांझ बाजत हे। दर्द में व्याकुल हे, देख ले सती ते गोठियावत हे। आय बाय। कुछ नहीं है अंगना में। हाँ। अइसने नहीं दिखे महाराज। हाँ। ये दे मैं जाके खड़े हों ना, हाँ। दोनों हाथ ला जोड़ के दसों इंद्री ला एक तत्व करके, ओहो। अउ आँखी ला मूंद के, अच्छा। पुरख के ध्यान रखबे ना, हाँ। तब जाके आप मन ला दिखही अउ अपन कान में सुनाही। अइसे ओकर महिमा हे। कहे अनुसार महंगू दास किहे भैया, सच में सुनाए लगिस। अच्छा जी। अउ सच में आँखी में झकत हे। हाँ। अमरौतिन कथे, बता तो कइसे दिखत हे? हाँ। सेत बरन गुरु के पाँव में खड़ाऊ हे, पाँव में खड़ाऊ हे। सेत बरन गुरु के पाँव में खड़ाऊ हे, पाँव में खड़ाऊ हे। ये सेत बरन गुरु के पाँव में खड़ाऊ हे, पाँव में खड़ाऊ हे। ओ सेत बरन गुरु के पाँव में खड़ाऊ हे, पाँव में खड़ाऊ हे। ये अंगा में भभूत राम, खंधा में जनेऊ हे, खंधा में जनेऊ हे। ये अंगा में भभूत राम, जय हो अमरावती। खंधा में जनेऊ हे। ये खंधा में जनेऊ हे, खंधा में जनेऊ हे। खंधा में जनेऊ हे, खंधा में जनेऊ हे। भैया, खंधा में जनेऊ हे, खंधा में जनेऊ हे। खंधा में जनेऊ हे, खंधा में जनेऊ हे। ये आधी रात भागे, अमरौतिन माता जागे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। आधी रात जागे, अमरौतिन माता जागे, देखा तो धनी अंगना ला हो। कैसे? देखा तो धनी अंगना ला हो। जय हो बाबा। सब कुछ आपके हे प्रेमता, हमर काही नहीं हे, सबो तोरे के। होगे महंगू के घर मा, महंगू के घर मा। ओ अंधेरा उजाला होगे महंगू के घर में। वो पुरुष के कृपा से ये अंधेरा उजाला होगे महंगू के घर मा, महंगू के घर मा। ये अंधेरा उजाला होगे महंगू के घर में, महंगू के घर में। ये मांदर झांझ बाजे बाबा के आंगन में, गुरु के आंगन में। मांदर झांझ बाजे बाबा के आंगन में। कैसे? के आंगन में। ये के आंगन में, बाबा के आंगन ए भैया, बाबा के आंगन में। बाबा के आंगन में। ये के आंगन में, बाबा के आंगन में। ये ते बाबा के आंगन में, के आंगन में। ये भाग अइसे जागे, सतगुरु दर्शन पागे, देखव तो जोड़ी अंगना ला, देखव तो धनी अंगना ला। ओ भाग अइसे जागे, सतगुरु दर्शन पागे, देखव तो धनी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो, देखव तो धनी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। माता अमरावती। वाह, वाह जी। देख तो, देख तो। ठीक 12:30 बजे रात्रि के समय भैया, इतवार रात के जाती अउ सोमवार दिन के लगती। अगर 12 बज के 2 मिनट भी होगे तो ओला सोमवार माने जाथे गा। सही बात हे। वही रात के ठीक 12:30 बजे रात्रि के समय सतगुरु बाबा के जन्म होगे। अच्छा। धरती मा प्रकट होगे। होगे। माता पिता देख के अति आनंद, बड़ा खुश होगे। खुश होगे भाई। माता देख के बड़ा खुश हो जाथे। हाँ। तो एमन तीनों के तीनों मिल के बड़ा खुशी मनाए लगे। अच्छा। अउ सारी दर्द माता के भुला जाथे। वाह, वाह जी। तो फिर का कहिथे गा? का कहे? ए भैया। हाँ जी। सत्यवती माता कहे, अमरौतिन, वाह, वाह। भाग्य तोर उदय होगे बेटी। सत्य हे। तोर घर मा सतगुरु जन्म लेके आगे। अच्छा। देख तो कतिक सुंदर दिखत हे। हाँ, तोर घर अंधियार रहिस ते उजाला होगे अमरौतिन। हाँ। माता पिता खुश हो जाथे लइका के रंग रूप ला देख के भैया। या। ठीक 12:30 बजे रात्रि के समय बाबा के जन्म होहे गा। सत्य हे। बोल घासीदास बाबा की जय। तो माता पिता खुशी के लहर में आके, या, या। सारा दुख ला भुला के, हाँ वो। सुन माता बड़ा खुशी के लहर में आके फिर का गात हे? का गावत हे दाई? जय जय गुरु बाबा, बाजत हवे आना आना बधाई। जय जय गुरु बाबा, बाजत हवे आना आना बधाई। जय जय गुरु बाबा, बाजत आना आना बधाई। जय जय गुरु बाबा, बाजत आना आना बधाई। सत्य कहा विश्वास मान ले। ए सत्य कहा विश्वास मान ले। सत्य कहा विश्वास मान ले। ए सत्य कहा विश्वास मान ले। विश्वास मान, विश्वास मान ले। विश्वास मान, विश्वास मान। विश्वास मान, विश्वास मान ले। विश्वास मान, विश्वास मान। सब सतगुरु ये अवतारे भाई, बाजत आना आना। जय हो। जय जय गुरु बाबा, बाजत आना आना बधाई। जय जय गुरु बाबा, बाजत आना बधाई। कैसे? कपिलन गैया गोबर मंगाए। ए कपिलन गैया गोबर मंगाई। खूंट धरी अंगना सुघर लिपाए। ए खूंट धरी अंगना सुघर लिपाई। गजमोतियन के चौक पुराए। अच्छा। ए गजमोतियन के चौक पुराए। हाँ, चौक पुराए जी, चौक पुराए। ये चौक पुरावे जी, चौक पुराए। चौक पुराए जी, चौक पुराए। ये चौक पुरावे जी, चौक पुराए। सब सोने के कलश जलाए भाई, बाजत आना आना बधाई। जय जय गुरु बाबा, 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 बाजत आना आना बधाई। ए रागी, हाँ। कतेक सुंदर के साथ में। अच्छा। सुन। माता रहे, तोर माता अमरौतिन ला कथे, बेटी। का कहे दाई? शीतलहर हवा चलत हे, लइका ला बने ओढ़ा के सुवाबे। अच्छा। ये दे तोर लइका के मैं सेवा जतन ला कर देंव दाई, लइका ला पोटार के सोय, मैं जात हूँ। अच्छा, बने हे दाई। माता सत्यवती रहे ते लोक पहुँचे। हाँ। अउ पुरुष पिता ला यहाँ के खबर ला बता देथे। सत्य हे। अउ माता पिता महंगुदास अउ माता अमरौतिन रहे ते बालक ला लेके घर में सोए भैया। अच्छा। नींद पड़ गे। हाँ। अउ कुछ समय के बाद में लइका के नींद ह जाग गे। अच्छा। तो लइका चिल्ला चिल्ला के रोए लगिस। हाँ। पनिहारिन नोनी मन पानी भरे बर उही रास्ता में आवत रहिस। आवत हे दाई। दुआरी में पहुंचते महंगुदास के तो लइका के रोए के आवाज पाथे। सुनत हे। तो पनिहारिन नोनी मन खड़ा होके का कहिथे? का कहे? ये दीदी, का हो? काकर लइका रोथे तेला, सुन तो ले बहिनी, काकर लइका रोथे तेला, सुन तो ले। काकर लइका रोथे दीदी, सुन तो ले। काकर लइका रोथे तेला, सुन तो ले बहिनी, काकर लइका रोथे तेला। सुन तो दीदी, बड़ा सुहावन काकर लइका रोवत हवे। बस, बस, वो हा आजे काल के लइका जइसे लागथे। हाँ वो। बड़ा सुहावन लगत हे। काकर लइका रोथे दीदी, सुन तो वो बहिनी, काकर लइका रोथे तेला, सुन तो या। काकर लइका रोथे बहिनी, सुन तो ले या। ये दीदी। हाँ वो। दीदी सुन तो ले वो बहिनी, सुन तो ले या। काकर लइका रोथे दीदी, सुन तो या। काकर लइका रोथे बहिनी, सुन तो या। ए दीदी सुन तो ले वो बहिनी, सुन तो ले वो। काकर लइका रोथे तेला, सुन तो। काकर लइका रोथे तेला, सुन तो। काकर लइका रोथे दीदी, सुन तो। अइसने ये मन सबो के सबो गोठियाइस। हाँ वो। काकर लइका, काकर लइका कहिथव या? महंगूदास घर तो आवत हे आवाज हा। हाँ। हो सकथे अमरौतिन के नवा मेहमान तो नइ आ गिस होही। आ गे कइसे लागत हे, हाँ। हाँ। तब वो मन हा तो यहाँ गहरा नींद में सुते हे, लइका रोवत हे, तेकरो चेत नइ हे, चल तो जाके जगा देथन। चल दीदी, चल। जम्मो पनिहारिन रहे ते दुआरी में जाके कथे, "बाबा, ए बाबा महंगूदास।" नइ सुनस का बाबा? हाँ। वो लइका मन के आवाज ला सुन के महंगूदास रहे ते हा, हाँ। धरा पसरा उठिस। या। अउ उठ के दरवाजा ल खोलिस। दरवाजा ल खोल दिस। दरवाजा ल खोलिस तो जम्मो पनिहारिन नोनी मन कथे, "आओ नोनी हो, आओ भीतरी में, आओ भीतरी में," कथे। अच्छा जी। अमरौतिन ला जगाइस। हाँ। अमरौतिन बालक ला लेके पनिहारिन नोनी मन ला दे दिस। या। पनिहारिन मन हा लइका ला धरथे, बड़ा खुश हो जाथे गा। खुश हो गे। उही दिन वो हा पनिहारिन मन कथे अमरौतिन ला, बहिनी। हाँ। बहुत दिन के हमन सोचे रहेन। का सोचे रहे वो? हाँ। जब अमरौतिन के गुड्डू हो जाही ना, हाँ। तो हम मगन होके मंगल गा लेतेन, सोहर गीत गा लेतेन। आज हमर सपना साकार होगे दीदी, मैं तोला नानचुन खुशी में गाना सुनावत हूँ। अच्छा, ले दीदी, सुनाओ। तो खुशी के साथ में पनिहारिन मन कइसे गावत हे? का गावत हे? दीदी अमरौतिन वो। काय, काय? ये दीदी। का होगे वो? दीदी अमरौतिन या। काय तो कहत हंव, का बात हे? दीदी गो की मंगल सोहर गाते ना। दीदी गो की मंगल सोहर गाते ना। दीदी अमरौतिन वो। गो की मंगल सोहर गाते ना। दीदी गो की मंगल सोहर गाते ना। मंगल सोहर गाते पंथी मंगल गाते दीदी अमरौतिन। मंगल सोहर गाते पंथी मंगल गाते दीदी अमरौतिन वो। ए दीदी। का एतकी था वो? दीदी अमरौतिन या। गो की मंगल सोहर गाते। दीदी गो की मंगल सोहर गाते। वाह, वाह। दीदी अमरौतिन वो, गो की मंगल सोहर गाते ना, आहा, गो की मंगल सोहर गाते ना। ए दे भैया। हाँ। सब पनिहारिन नोनी मन अंगना में बने लइका ला पाके चुमिस। हाँ जी। अउ मगन होके नाचिस। नाचिस। हाँ, अउ अमरौतिन ला कथे, ये दे दीदी, ये गुड्डू ला तैं धर। हाँ। अउ हमन पानी भरे बर जाथन, काम बूता हमर मन के करे लागिस, जम्मो काम ह माड़े हवे। माड़े हे। हमर काम बूता हो जाही ना, त हम अउ आवत हन तोर गुड्डू ल पाए बर कथे। अच्छा बात हे। बड़ सुंदर के लागत हे दीदी। हाँ। तोर बेटा तो हमन ला छोड़े के मन नहीं लागत, लेकिन का करबे? हाँ, रोज आ जाए करहू दीदी हो। ये दे भैया, पनिहारिन नोनी मन चल दिस। हाँ। अउ माता अमरौतिन अपन गुड्डू ला गोदी म ले हे, अउ बाबा महंगू दास बइठे हे। अच्छा। अउ दोनों झन विचार लगाइस। का अमरौतिन, हाँ। हमर तो बुढ़त काल के लइका हे। लइका हे। हमर घर कोनो दिन फूल फूले नहीं रहिस। हाँ। आज सतगुरु के कृपा से हमर घर ह उजाला हो गे अमरौतिन। उजाला हो गे तब? त हम हलवा झलवा छट्ठी नहीं मनान। तो कतेक सुंदर। हाँ। अच्छा, हम छट्ठी मनाबो अमरौतिन। हाँ, तो लिखा। चाहे हमर घर रहा, चाहे धन जाए। हाँ, लिखा पत्रिका ना हो। हाँ, फिर का करे जी? का करे? अजी लिखी पत्रिका। अउ निमंत्रण भेजावा। अउ सगा संबंधी को लान बुलावा। वो चिट्ठी में का लिखा जानत हस? का? अजी पाँच दिन मा अउ छट्ठी आही। अउ महंगू के घर आनंद भाई। तो पाई निमंत्रण अजी संत चले आई। अउ भांति भांति आसन बइठाई। सही बात हे भैया, जब पत्रिका लिखे बर शुरू करथे, हाँ। तो पत्रिका लिखथे कि पाँच दिन के बाद में छट्ठी आही। अच्छा। सोमवार के दिन में जनम होइस हवे। हाँ। अब गिन लेवा कि पांचवा दिन कौन सा दिन परत हे। अइसे वो चिट्ठी में लिखा रहे, सगा सोदर ला, दाई, दीदी, भाई, बहिनी ला, काकी ला, मामी ला, दीदी ला, भाटो ला, सब ला निमंत्रण दिस। अउ पांचवा दिन में, हाँ। बाबा महंगूदास के घर में फिर कइसे सगा संबंधी मन पहुंचे हे? कइसे वो? दीदी आहे। भाटो आहे। हाँ। काकी आहे, कका आहे, जतका भी परिवार हे, सब आहे। ओ, सब नगर निवासी बस्ती वाले मन आहे, जंगल के साधु संत मन भी आहे। अपन रूप ला बदल के वो देवता मन फिर कइसे चलत हे? आओ, कइसे? गिरौदपुरी चलव जाबो जी, गिरौदपुरी चलव जाबो। गिरौदपुरी चलव जाबो जी, गिरौदपुरी चलव जाबो। गिरौदपुरी चलव जाबो गा, गिरौदपुरी चलव जाबो। गिरौदपुरी चलव जाबो जी, गिरौदपुरी चलव जाबो। 33 कोटि देवता मन। हाँ। छट्ठी के दिन। अच्छा। एक दूसर से चर्चा होके कथे, भैया, हाँ जी। हमू जाबो। वो कथे, हमू जाबो। अरे हाँ। अरे वो कथे, हमू जाबो। हेलो। काबर? काबर? जहाँ सतगुरु लिए अवतार, गिरौदपुरी चलो जाबो। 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 ए दे चलो भैया हो। हाँ। ले चलो ता कथे। अच्छा। सबके सब आए लगिस रागी। सत्य हे। अउ देवता मन हा, हाँ। गगन से सतगुरु के दर्शन पा करके फूल की वर्षा करे लागिस। हाँ। साधु संत महात्मा सब आहे, बड़े बड़े पंडित मन अपन अपन वेद ला धर के आहे। आए हे दाई। कि महंगू दास हमला कही तो ओकर लइका के नाम ला विचार के रख देवा। हाँ। अति आनंद से। अउ सबके सब आके कोनो मंगल गावे, कोनो पंथी गावे, कोनो नाचत हे, कोनो सोहर गावे, लेकिन बाबा महंगूदास, हाँ। जेकर रास्ता देखत रहे तउन ह नइ आ रहे भैया। नहीं आ रहे वो। ठीक 4 बजे के समय। अच्छा। सतनाम पिता गा। वाह, वाह। वही महंगूदास के घर बर आवत। लोक ला उतर के आए लगिस। या, या, या। दुरिहा ला महंगूदास देख करके। ओ। तो नंगे पाँव महंगू चले जावा, एव सत पुरस को लान बुलावा। तो चरण धोई चरण अमरित लीन्हा। अउ शुभ आसन गुरु को बैठक दीन्हा। अउ आसन में बिठा करके चरण धो के चरणामृत ले हे गा। अच्छा जी। बचत अमृत ला भवन म छिताइस। छिताए हे दाई। बालक ला लान के गोदी म दे दिस। हाँ। एक दूसर के रंग रूप ला बालक मन चिन्हे लगिस, देखे लगिस। अच्छा। पुरुष पिता ला देख के बालक मन ही मन मुस्काए लगिस। वाह, वाह, वाह। धन्य हे बेटा, तैं सत के नाम ला उजागर करबे गा। वाह, वाह जी। अउ सत्य के नाम ला तैं दुनिया में जागृत करबे कहिके पुरुष पिता ये आशीर्वाद देवत हवे जी। भाई। ओ समय महंगू दास कहे, बाबा, मैं हाँ। नाम उम ला नी धरे हंव। अइसे? काबर कि मैं तोर रास्ता देखत रहेंव, जब बाबा आही तो बाबा के विचार से ही नाम रखिहंव। सही बात हे, बने करे। आपे मन बता देवा, लइका के नाम ला का रखबो? अइसे? सतनाम पिता रहे तो बाबा महंगू दास के बात ला सुन करके। अच्छा जी। ओ पुरुष पिता के नाम लेकर के। ओहो। जमीन में तीन रेखा खींची। सत्य हे। अउ तीन रेखा खींच के कहे, महंगू दास, का हो गे बाबा? बेटा के नाम ला मैं घासी रखत हंव। अच्छा। घासी? हाँ। हाँ, हाँ, महंगू दास, ये घासी नाम बर आगे पीछे तैं सोचबे मत। हाँ। बहुत सुंदर नाम हे। घा के मतलब? घट घट में वास करने वाले हे। सी के मतलब? शांत प्रदाय करने वाला हे। शीतलता प्रदान करने वाला हे, महंगू दास। जेन बैसाख के महीना में राही रास्ता चलत रही, हाँ। ओला पानी नहीं मिले, छाया नहीं मिले, तो ओकर आत्मा तड़फत रहिथे। तड़फत रहिथे। अगर पानी मिल जाथे रास्ता में, कोई वृक्ष के छाया मिल जाथे, हाँ। हरा हरा घास मिल जाथे, नदिया नरवा मिल जाथे, पानी ला पी के ओकर आत्मा ला बड़ा शांति हो जाथे। शांति मिलथे बेटा। उसी प्रकार हाँ। ये कलयुग के मानव मन, हाँ। यहाँ के मृत लोक के रहने वाले प्राणी मन हा, सत्य हे। तोर बेटा के नाम ल लिही महंगू दास, जरूर ओकर आत्मा के दुख दूर होही। दूर होही। जरूर ओकर आत्मा भटकत रही त ओला शांति मिलही। अच्छा। अतेक शक्ति हे घासीदास के नाम में महंगू दास। जय हो बाबा, जय हो। अइसे पिताजी, तो मैं घासी ही नाम रखहूँ, अब दूसरा नाम नहीं रखूँ। अच्छा जी। घासीदास नाम रख देथे भैया। हो। साथ में महंगू दास कहे, जन्म कुंडली बता दे पिताजी। या। फिर जन्म कुंडली ला कइसे बतावत हे? कइसे बतावत हे दाई? सुनत हस? हो। जय हो, जय हो बाबा मोर महंगू दास, घासीदास जनम हे, तोर घर बाजत हवे नाम के निशान, शांत जान भगवान भरे। जहाँ एक दीना न एक रात, ये सबे जनता पड़े, जहाँ उड़त हवे गोटी अउ गुलाल, नाम के सौदा लागे। यह चतुरा ना चतुरा सौदा करही, मूरख पछताही रहे। तोर घर बाजत हवे नाम के निशान, शांत जान मगान भये। जय हो, जय हो बाबा महंगू दास, घासीदास जनम भये। तोर घर बाजत हवे नाम के निशान, शांत जान मगान भये। यह सन 1700 के साल, 56 में एकर जनम भये। यह सन 1700 के साल, 56 में बाबा वाह जी वाह। जनम भये। ये सन 1700 के साल, 56 में गुरु के जनम भये। यह सन 1700 के साल, 56 में बाबा जनम भये। ए महंगू दास। का हो गे? सन 1756 के साल में तोर बेटा के जनम होहे गा। हाँ बाबा। हाँ। नहीं ते मांगा महीना चौदस पुन्नी सोमवार दिन प्रगट भये। नहीं ते मांगा महीना चौदस पुन्नी सोमवार दिन प्रगट भये। जय हो, जय हो बाबा महंगू दास। अइसने से। जय हो जी। तोर घर बाजत हवे नाम के निशान, शांत जान मगान भये। यह पहाड़ ऊंचे हे बिकराल, हर बाबा धुनी जमीन। जहाँ पहाड़ ऊंचे हे बिकराल, उही मेर बाबा स्थान लागे। देखो पहाड़ ऊंचे हे बिकराल, उही मेर गुरु के आसन लागे। यहो पहाड़ ऊंचे हे बिकराल, उही मेर बाबा स्थान लागे। ए महंगू दास, वो देख तो करिया करिया घनघोर बहुत बड़े भारी पहाड़ दिखत हे ना। अच्छा। हाँ, उही ला छाता पहाड़ कथे महंगूदास। ओहो, त उहें मोर बालक का करही बप्पा? हाँ, उही पहाड़ के नीचे में जाके तोर बालक के आसन लगे रही महंगूदास। ओहो। तब का होही? का होही? जहाँ नरसिंह होके डरवाही कामी के। जहाँ नरसिंह होके डरवाही, वही में साहेब कूद पड़े। जय हो, जय हो, बाबा मोर महंगूदास। का बात बोलथस बाबा? तोर घर बाजत हावय। महंगूदास, एक टक लगा के सुनेगा, मिलके तक नहीं मारे। मोर नानकुन लइका ला, मोर नानकुन बेटा ला, ते का बोलत हस बाबा? मैं नहीं बोलत हँव महंगूदास, एकर मस्तक के लीला बतावत हे, एकर हाथ के हस्तरेखा बतावत हे। यह यौरा धौरा बागा बगीचा, तेंदू के तरी धुन। जहाँ यौरा धौरा बागा बगीचा, वाह जी वाह। तेंदू के तरी धुनी रमाए। यह यौरा धौरा बागा बगीचा, तेंदू के तरी। जय हो। जहाँ यौरा धौरा बागा बगीचा, तेंदू के तरी धुनी रमाए। जहाँ बैठे रही आसन मार नाम के भभूत रमाए। जहाँ बैठे रही आसन मार नाम के भभूत रमाए। जय हो, जय हो, बाबा। सारा बदन में भभूत लगा के बैठही महंगूदास तोर बेटा ह गा। संत जन मगन भये। वाह बाबा, जय हो साहेब। यह गंगा जमुना वो तीर बेली, चरण कुंड में आई मिली। यह गंगा जमुना वो तीर बेली, चरण कुंड में आई मिली। ये दे गंगा जमुना तीर बेली, चरण कुंड में आई मिली। यह गंगा जमुना वो तीर बेली, चरण कुंड में आई। सुन तो, सुन तो महंगूदास। काय बाबा? गंगा जमुना त्रिवेणी आके चरण कुंड में मिलही गा। ओहो, अउ का होही? अरे उही जगह एक दिन नंद के मेला लगही। अउ का करही बाबा? अरे हजारों पब्लिक संत वहाँ दर्शन करे बर आही। अरे। अउ वही चरण कुंड के पानी से हाँ। सब संत जाना करही स्नान, निर्मला ओकर काया बने। सब संत जाना करही स्नान, निर्मला ओकर काया बने। जय हो, जय हो, बाबा महंगूदास, महंगूदास कथे अउ का कही रहा तो। ध्यान लगा के सुनत हे। अच्छा। ये गिरौदपुरी में जन्म ले, भंडार में महाल बना। यह गिरौदपुरी में जन्म ले, भंडार में महाल बना। ए महंगूदास। काय बाबा? हाँ, तैं कहत होबे कि मोर बेटा गिरौद में जन्म ले हे तो गिरौद में ही महल बना के रही। अइसे सोचत रहे। लेकिन नहीं महंगूदास। अच्छा। ये तो गिरौदपुरी में जन्म ले हे, भंडार में महाल बना। गिरौदपुरी में जन्म धरे, भंडार में महल बनाही बाबा। हाँ। अउ का करही? जहाँ जोड़ा जैता खंभा ला गड़ाही, सेत के झंडा लहरा। जहाँ जोड़ा जैता खंभा ला गड़ाही, सेत के झंडा लहरा। जय हो, जय हो, बाबा महंगूदास, घासीदास जन्म भये। तोर घर बाजत हावे नाम के निशान, संत जन मगन भये। यहाँ ये उड़त हावे गोटी अउ गुलाल, नाम के सौदा लगे। बोल घासीदास बाबा की। जय। सुन डरे महंगूदास। हाँ। अतेक शक्तिशाली हे तोर बेटा ह। अच्छा जी। अतेक विद्वान हे तोर बेटा ह। हाँ बाबा। जतका कन मैं तोला बात बताहँव ना, ओतका ह एकर हस्तरेखा में लिखा हे। मैं अपन मन के नइ गढ़े हँव कहत। मैं अपन मर्जी से नइ कहत हँव महंगूदास। सच बात हे बाबा। बाबा महंगूदास के मिलकी मारना बंद हो गे। वाह वाह जी। या देखो, एक नजर बालक ला देखे तो एक नजर साधु ला देखे। आज मोला सत बात ला बता दे, बता दे, बता दे बाबा। वाह वाह जी। इही ला तो कहे हे ना। काबर? भाई, आगे से जानथे तो आदमी के मन मा डर अउ भरम छाए रहिथे। हाँ। कि मोर लइका ला जइसे कहे हे पंडित हा, कि वो काम ला सही में ये लइका करत हे कि नहीं करत हे। अच्छा। बड़ा खुश हो जाथे, ठीक हे बाबा, अब करम में लिखाय हे तेला हम का करेंगे? कोई नहीं टार सके। काबर कि माता पिता जन्म ला देथे, कर्म ला नहीं दे। अरे करम ला तो अपन हाथ में बनाय लागथे। हाँ। अउ बन के आथे गा। अच्छा। आशीर्वाद देथे। सतनाम पिता कहे, मांगूदास, चिंता करे के कोई बात नहीं बेटा। हाँ। तोर नाम जगाही, जोड़ा खाम गड़ाही। अरे देश देश के, दुनिया दुनिया के आदमी तोर बेटा के चरण में आही मांगूदास। हाँ। घासी नाम से अउ घासीदास नाम से दुनिया में प्रचार होही। या, या। मांगूदास के कुल ला उबार दिस, उबार दिस, उबार दिस, उबार दिस मांगूदास। सत्य हे। चिंता करे के कोई बात नहीं हे। ओहो। सारा बात ला पुरुष पिता बताथे। अच्छा। अब भोजन पान करे के बाद में कथे, मैं जात हूँ बेटा। या। ये दे मैं जात हूँ। अइसे? हाँ। सतनाम पिता के पास में मांगूदास कथे, वाह, खाए पिए हो बबा, अउ जात हो कहिके लकर धकर रेंगत हो। अरे दान दक्षिणा ला तो ले ला। मोर लइका के नाम ला धराए, मोर लइका के जन्म कुंडली ला बताए, तो कुछ मैं दान दूं तभे तो मोर उद्धार होही। अरे, अरे। तो दान में का देथे जी? का देबे? वो गोड़धोवा डोली ला मांगूदास हे ते पुरस पिता ला सौंपत हे। हाँ। एला दान में मैं तोला दे हंव बबा, लेग जा। 5 काठा के गोड़धोवा डोली हे। हाँ भैया, ये जमीन के दान, ये भूमि के दान ला सुन के पुरस पिता कहे, वाह, बहुत सुंदर दान करे बर सीख गे हस मांगूदास। अच्छा, काबर बबा? साधु संत ह, ये ऋषि मुनि ह, ये महात्मा मन ह, जोगी संन्यासी मन दान दक्षिणा ला काय करही गा? भूमि के दान ला का करही? सुन, मैं बता दंव, काबर ते नी जानस मांगूदास, काबर? बिल्कुल अड़हत हवस। का करबे बबा, पढ़े लिखे नहीं हंव गा। झन देना दान भूमि के मांगू बाबा, झन देना दान भूमि के, झन देना दान भूमि के मांगू बाबा, झन देना दान भूमि के। झन देना दान भूमि के मांगू बाबा, झन देना दान भूमि के, झन देबे दान भूमि के मांगू बाबा, झन देबे दान भूमि के। रमता जोगी बहता पानिया, रमता जोगी बहता पानिया, नोहंव एक जगह के। सुनत हस? का बात हे बता तो बबा? झन देबे दान भूमि के गा मांगू, झन देबे दान भूमि के, झन देबे दान भूमि के गा बेटा, झन देबे दान भूमि के। रमता जोगी बहता पानिया, रमता जोगी बहता पानिया, नोहंव एक जगह के। एक जगह के रहइया नोहंव बेटा, झन देबे दान भूमि के मांगू बाबा, झन देबे दान भूमि के, झन देबे दान भूमि के मांगू बाबा, झन देबे दान भूमि के। ए मांगूदास। का होगे बबा? मैं कुछ दूसरा सोचे रहेंव बेटा। हाँ। रुपया दे दे, पैसा दे दे। ए मांगूदास। सुनत हंव बबा। रुपया पैसा कहूँ दे देते ना। हाँ। ओला संग धर के चल देते। सही बात हे। अउ ते मोला भूमि के दान देवत हे। हाँ जी। रुपया दे दे, पैसा दे दे, सुन तो मांगूदास, बेटा संग म ले जा। हाँ। रुपया दे दे, पैसा दे दे, सुन तो मांगूदास, बेटा संग म ले जा। भूमि के दान ला। बेटा खेती किसानी करे बर इहाँ कहाँ आया? भूमि के दान ला का करिहंव बेटा? खेती किसानी करे बर इहाँ कहाँ आया? ये खेती किसानी करे बर मैं तोर घर में आहूँ मांगूदास? सही कि तोर गाँव में आहूँ? नहीं आहूँ बेटा। ओहो बबा, नहीं समझे। हाँ। वस्त्र के दान देहूँ त चिरा जाही। कोनो दिन में फट जाही। रुपया पैसा देहूँ, रास्ता में सिरवा डरबे। हाँ, बाजार हाट में। अरे सोना चांदी के दान ल देहूँ त कोनो सोनार दुकान में लग के बेच देबे। बेच देबे। गऊ के दान ल देहूँ त उनो ल बेच देबे। साधु महात्मा ल दे देबे बबा। अउ ये भूमि के दान ला देहूं त ए अजर अमर हे। कोनो मिटाय नइ सके। अबे न ही कोनो भुलाय सकही। हाँ, काबर? ककरो जगह कहूँ बेच देबे तब ले। महंगू दास हा घासीदास के नाम धरौनी अउ जन्म कुंडली ला बताइस हे त पुरस पिता ला महंगू दास हा दान में दे दिस, तिही डोली ताय कही। अइसे कही। मोर नाम चलही बाबा, एला ले जा। आहा। एला स्वीकार कर ले। पढ़े लिखे नइ हच महंगू दास, लेकिन कढ़े जरूर हच जी। रमता जोगी बहता पानी हो, रमता जोगी बहता पानी हो, नोहंव एक जगह के। सही बात हे बाबा। हाँ, झन देना दान भूमि के गा महंगू, झन देना दान भूमि के। झन देना दान भूमि के बेटा, झन देना दान भूमि के। झन देना दान भूमि के महंगू बाबा, झन देना दान भूमि के महंगू बाबा। वाह, वाह। नहीं बेटा, मैं एला स्वीकार नहीं करंव, एला लेगव नहीं, मैं का करहूं? अच्छा। हाँ, सारा बात ला जब महंगू दास कहिथे ना, हाँ। काबर कि आपे असन बड़े-बड़े महात्मा पुरुष मन कहिथो। का? मुंह से निकले हुए जुबान। अच्छा। अउ तीर से निकले हुए कमान। हाँ। वापस नहीं होय कथस। हाँ। महूं कहे हंव कि तोला दे डरेंव कहिके। हाँ। त कइसे वापस होही? नहीं होय बाबा, तोला लेच ल परही। अच्छा ठीक हे महंगू दास, मैं एला स्वीकार कर लेंव। अब तो खुश हस ना? हाँ बाबा, खुश। लेकिन अउ तोर जिंदगी म, अच्छा। अउ तोर भविष्य म अउ कोनो साधु संत ला तैं भूमि के दान मत देबे। अच्छा बाबा। मोला दे देस ते दे देस कथे। हाँ। सतनाम पिता हा ये आशीर्वाद दे करके आज देख तो आगे की ओर जावे भैया। अउ ये तरफ महंगू बाबा ब्राह्मण देवता मन ला जइसन बने तइसन साधु महात्मा ला दान दक्षिणा करे। अउ मरार गोपाल ला वो खेत के बारे में बता देथे। हाँ। ये खेत के भार तोला लागे बेटा, ये दे मैं जात हंव कहिके। अच्छा। अब बाबा महंगू दास रहत हे गा। हाँ। जतका सगा सोदर आय ते मन ला हाँ। मीठा मीठा रोटी पूड़ी खिलाय लगे। वाह, वाह जी। अच्छा, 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 दाल भात, आलू के साग, या। जो भी चीज बना हे बाबा महंगू दास के घर में खुशी के लहर में भैया, हाँ। 32 सालन, 32 भोजन, 56 प्रकार के व्यंजन बना हे गा। हाँ। अउ मगन के साथ में नगर निवासी ला खिलाय लगे। अच्छा जी। रुपया, पैसा, सोना, चांदी, हीरा, मोती, लइका ला छट्ठी के उपलक्ष्य में धरावत हे। अरे, जेकर जैसे अउ बड़ा सुंदर के साथ में खुशी मनाय लगे हे जी। भाई। अउ छट्ठी मना के सब अपने अपने घर में जाय लगिस। बोल घासीदास बाबा की। जय।